न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ म कोरोना ल लेके अच्छा खबर। रायपुर म कोरोना के नइ हे एक भी एक्टिव केस। पूरा प्रदेश म केवल दुर्ग म हे एक मरीज, जेकर चलत हे इलाज। बाकी राज्य के सबो जिला हे कोरोना फ्री, नइ हे एक भी एक्टिव केस। छत्तीसगढ़ म सांप्रदायिकता भड़कइया ऊपर सरकार लाही राष्ट्रीय सुरक्षा कानून, जेकर बर सबो जिला कलेक्टर ल करे गए हे अधिकृत। नारायणपुर म होए सांप्रदायिकता हिंसा के बाद सरकार ल पूरा प्रदेश म अइसन घटना के साजिश के मिले हे इनपुट। बिलासपुर नागपुर वंदे भारत ट्रेन के बाथरूम अंदर बीड़ी पीना परिस भारी। खाना सप्लाई वाले कंपनी के वेंडर ह बाथरूम के अंदर पीहिस बीड़ी। ओकर खिलाफ टीटीई ह 1700 रुपया के लगाइस जुर्माना। कंपनी के खिलाफ भी कार्रवाई के तैयारी। मोहला मानपुर म सुरक्षा जवान मन लाल आतंक के खूनी मंसूबा ल करिस फेल। 5 किलोग्राम वजनी बम ल बरामद कर ब्लास्ट करके करिस निष्क्रिय। ग्राम कातुल झोरा रस्ता म नक्सली मन सुरक्षा जवान मन ल नुकसान पहुंचाए बर करे रहिन बम प्लांट। रायपुर के बूढ़ा तालाब म अनुकंपा नियुक्ति बर शिक्षक संघ के प्रदर्शनकारी 84 दिन ले लगातार अपन मांग ल लेके करत हे धरना। ये प्रदर्शनकारी मन ल जिला प्रशासन ह जगह खाली करे बर थम्हाइस नोटिस। नोटिस थम्हात ही मामला हे गरम। जशपुर के पत्थलगांव रेंज के कछार गांव म एक बार फेर हाथी के दल दिहिस दस्तक। कुछ ग्रामीण 12 हाथी के दल ल खदेड़े के करिस प्रयास। ओही दौरान हाथी कुआं म गिरिस। वन विभाग जेसीबी के मदद ले हाथी ल निकालिस बाहिर। सुकमा के जगरगुंडा के कामाराम म पीएमजीएसवाई सड़क निर्माण के चलत हे काम। 15 किलोमीटर दूरिहा पहुंच विहीन गांव बेड़मा ले ग्रामीण इलाज बर मरीज ल लात रहिन खाट म। सीआरपीएफ जवान देखिन त फौरन गाड़ी के व्यवस्था कर पहुंचाइस जगरगुंडा स्वास्थ्य केंद्र। कोरबा जिला के करतला म एक व्यक्ति ह जहर खा के करिस आत्महत्या। मृतक बृजलाल पत्नी के मौत के बाद चल दिए रहिस अवसाद म। जहर खाए के बाद पहुंचाए गइस जिला अस्पताल, इलाज के दौरान तोड़िस दम। पुलिस अधीक्षक कोरबा संतोष सिंह द्वारा अवैध नशा के विरुद्ध चलाए जावत निजात अभियान के दिखिस असर। थाना बालको नगर क्षेत्र के ग्राम बागमारा के 10 ग्रामीण नशा मुक्त जीवन के करिस शुरुआत। कोरबा एसपी संतोष सिंह ह एक वीडियो करिस शेयर। वीडियो म एक युवक हाई टेंशन खंभा म हे चढ़े। एसपी ह बताइस के पत्नी ले झगड़ा करे के बाद ये व्यक्ति हाई टेंशन इलेक्ट्रिक टावर म चढ़िस। पुलिस द्वारा घंटों मशक्कत के बाद बहला फुसला के उतारे गइस नीचे। जशपुर के नारायणपुर थाना क्षेत्र म रेप के अनोखा मामला आइस आघू। दू बच्चा के मां ह उनकरे पिता के विरुद्ध शादी के झांसा दे के कई साल तक दुष्कर्म करे के लगाइस आरोप। आरोपी ग्राम पंचायत के रोजगार सहायक दोना तियुस बताए जावत हे नाव। आरोपी ला नारायणपुर थाना पुलिस लिहिस हिरासत म। चिरमिरी म नेता प्रतिपक्ष ह जिला कलेक्टर के नाव आत्मदाह के सौंपिस ज्ञापन। उनकर कहना हे के आजादी के 75 साल बाद भी अब तक वार्ड म नइ पहुंचत हे मूलभूत सुविधा। कहिस के अगर कलेक्टर उहां पहुंच के स्थिति ले नइ होही अवगत, त करही आत्मदाह। गौरेला पेंड्रा मरवाही म एक बार फेर शहरी सीमा ले सटे गांव म भालू आए के आइस मामला। पेंड्रा ले सटे बचरवार गांव म मादा भालू अउ दू सावक जंगल ले भटक के इहां पहुंचिन। बंटी बहेरा कति भागत रहिन, तभे बारी म काम करत लेखन राठौर ऊपर करिन हमला। घायल ग्रामीण के अस्पताल म जारी हे इलाज। छत्तीसगढ़ म धान खरीदी निरंतर हे जारी। 1 नवंबर ले शुरू होए धान खरीदी 31 जनवरी तक चलही। खाद्य विभाग बताइस के प्रदेश म समर्थन मूल्य म किसान ले 10 जनवरी तक 91.15 लाख मीट्रिक टन धान के होइस खरीदी। धान खरीदी के एवज म 21.17 लाख किसान ल 18,766 करोड़ रुपया के हो चुके हे भुगतान। कोरबा म एक जुर्म के अजीबो गरीब सच आइस सामने, भूत ह कातिल ल लाइस सामने। प्रेमिका के भूत ह हत्यारा ल सच कबूले म करिस मजबूर। ढेलवाडीह के सागौन नर्सरी के सिरपिटी म प्रेमी ह प्रेमिका के हत्या कर शव ल कर दिए रहिस दफन। मृतिका के कंकाल के जेसीबी के मदद ले करिस तलाश। आरोपी प्रेमी गोपाल खड़िया ह प्रेमिका अंजू यादव ल उतारे रहिस मौत के घाट। स्वामी विवेकानंद जयंती म नरगोड़ा म होही क्षेत्र के शहीद परिजन के सम्मान। लोगन मन म दिखही देशभक्ति के जज्बा। लोगन के जीवन बचाए बर चलही विशाल रक्तदान शिविर। मुख्य अतिथि के रूप म भारतीय थल सेना के रिटायर्ड कर्नल आशीष पांडे होही शामिल। अति विशिष्ट अतिथि म छत्तीसगढ़ शासन मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर अउ जिला पंचायत सदस्य नूरी दिलेंद्र कौशिल रही मौजूद। आयोजन समिति के तैयारी होइस पूरा। बिलासपुर के मस्तूरी विकासखंड म एबीओ के पद म पदस्थ भूपेंद्र कौशिल ल विभागीय प्रक्रिया के तहत मिले हे पदोन्नति। पदोन्नत होके बिलासपुर सहायक संचालक के पद म देहे गइस नियुक्ति। सहायक संचालक बने के बाद एबीओ संगठन ह शिक्षा संभाग बिलासपुर म बुके अउ गुलदस्ता देके मुंह मीठा करावत करिस आत्मीय अभिनंदन। मौका म एबीओ शिवराम टंडन, आरपी एक्का सहित संगठन के सब्बो एबीओ मन रहिन मौजूद। एनटीपीसी सीपत ह नैगम सामाजिक दायित्व के तहत दिव्यांग मन बर सिलाई प्रशिक्षण के करिस शुरुआत। संगवारी महिला समिति के अध्यक्षा सरोज प्रजापति ह फीता काट के सेंटर के करिस शुभारंभ। दिव्यांग मन ल स्वरोजगार के दिशा म बढ़ावा देके आत्मनिर्भर बनाना हे एनटीपीसी के उद्देश्य। विशेष रूप से प्रशिक्षित दिव्यांग मन ल स्वरोजगार बर जागरूक कर समाज के मुख्य धारा ले जोड़े के मिलही मौका। 36 प्रभावित गांव के 20 दिव्यांग मन होही प्रशिक्षित। प्रशिक्षण के बाद दिव्यांग मन ल सीएसआर टीम ह प्रमाण पत्र, टेलरिंग किट के करही वितरण। मौका म संगवारी महिला समिति अउ सीएसआर विभाग के सब्बो वरिष्ठ पदाधिकारी मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।